ई बताओ तोरा कौनो गोतरी ई चिको लाज शरम बाकी ना? ना रे हमनी के लाज नहीं खा, तोरा लाज बता ते कहाला कइले बड़े रे दुआर पाके। हे धरती माई असो हम खेती में हाथ लगैले बानी, इतना वलुआ दी कि हमार भाई पटीदार मुँहे माटी ले लसन, इतना वलुआ दी कि हमार घर भर जाओ, हमनी के उसीन मीठा संगे खाई सन। अब बहनौरो भेजेम, अब माइयो के थोड़े वलुआ भेज देम, लेकिन का करेम डाँड़ में दुखा जाता, कुदारी चलाओ। अरे माई हो एगो तो पानी के चलते खेती यहीं पिछुआ आइल बा। लड़का के कहतन कि बिया लेके आओ जाके भरौली से, हाँ तो ओकरा सुनाते नहीं के साला के। हे जीन बाबा रौरे विचार करम, देखम है मेहरारू जात हो के है हम सबे रही सही कई गो कियारी हम बो दे हनी, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 गो कियारी बो दे हनी। आई मुँह तो पिया ना हमरा के आसरा लगा के गौए कि जा तनी जय गोपाल चाचा के यहाँ से बिया लियावे, अभी अपन मुँह मरवा तो उफत पर गइल बा ओनिए। एकनी के कोनो चिंता नहीं के, सब करम तो हम ही करे। अब बेटा बनतिया के चोदल तो वो सौताले बा, आय ओकरा ऑर्केस्ट्रा से रात भर जागला से समास मिलता, सुतता 8 बजे ले, अब गइल बा अपन मुंह मरावे का जने आई 12 बजे खाई। बाप रे बाप, तो बोवतिया मेढ़ियो उतना लगा देले भी, आज हमरे भाड़ा मत उतार देवी। जा तनी देखा तनी एकरा के चुपचाप तनी मनावे के पड़ी। हेंगे मर्द मानुष होला, केहू के घर के मर्द मानुष है ना बा, केहू देखी तो का कही कि मेहरारू के कुदारी चलावती है, ओकरा घरे लइका फइका बेटा भातार अछईत। एबारे बा इतना कियारी लगा देल बड़ू का हो? कहां गई रहला हा, कहां मुंह मरावे गई रहला हा? अलुआ के बिया लेबे करे नहीं मालूम नहीं खे, 5 किलो अलुआ से बुआ देका खेतवा तो वो बेरा से अलुआ के बिया आवत रहला। अरे तो बड़ुलिया गनी है, नरीनपुर गनी है, वो कहां बा सर, कहां गइल बा ओकर जाके लेके आवो भरौली से बिया। हां तो देखा कहां बाबू है, हम ही जानतनी। मार हटे तो चोर गली बुझाती घूमे गई रहनी हमको। चढ़ना गनी है के है केंग है मेहरारू हो का है तना हम बो देनी। अरे तो बोबू ना के करी हमरन तरह करे के बा, के करी? रोड पर लोग जाता देखता कि मेहरारू हो के कुदारी चलावतिया, तो खुशी के बात बा, लोग के गाल फट तो बढ़िया नु बा। सुनी हाय कुदारी चलावत तो हमरा डांड में दर्द हो गइल बा, हम बिया गिरावत नहीं रौरा है मेढ़ी लगाई थपथपाई। अरे त खिसिया मत, सांझी का मुर्गा ना तो मछली लिया दम प्यार से खा लियो। हां देखी मछली के नाम लेनी त हमरा बात एगो याद पड़ी, बताइयो 72 गाड़ी सन के आए छाना में देले बस, खाली मूड़ी त देले बारी सन मछली के। अरे काजन हम तो देखबो ना कनिया, खाली मुड़िए बा। हां वही धो देले बानी हम, अपना घरे शादी बियाह होता, छोर छठियार निमन बार कुछ हो जाता, तू तो मालिक हो जाता रह, उधर बादर हो जाता रह, मालिक हो जाता रह, हौ द आ काहे खाली मुड़िए देवी सब। ई तो हम जाके पूछ नते ही काहे देवी से मुड़िए, हम तो पूछे ना जाए। तो यही खातिर तो रुका रहनी है कि रउआ से पूछ ली, तब हम जाके पूछा तनी, तो जाके राह में पाय लगा दे भतार गाड़ो लोग के। मेहरारू संग जाके रख हम बीच में ना पड़ जाए। हम कहता नहीं कि हमरा के मलिकाना चलावे दो, तो मालिक है तो हम पूछे ना जान, जाके तू पूछो। हां तो ये तो हम चाहत रहनी है कि ता तरह से पूछ ली, तब हम जाके पूछी, हम तो जाके पूछबे करे। देले बानी बाप हो बाप, काठरा के काठरा भात आ मछरी के मछरी देले बानी, मूड़ी ना दी, हम अपन जान के बढ़िया बढ़िया पीस देत रहनी है। जा फरियाई हो, है अलुआ ना बवाई, जा तू पूछो फरियावो। पहुंची हमरा वही दिने से हमरा पेट है फूलत जाता, खाली पूछला बिना। पूछला बिना पेट फूलल बा, हम कहीं खोले बारी तो पेट फूलल बा। हां तो हम पूछे, जो पूछ। बाप हो बाप हेंग आदमी होला, नाच करवा दी मेहरारू से। जा ना मछली खाती हाला करे जा। हाला देले बानी तो हाला ना करे, हां देले बानी तो लेम। जा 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 घर लगे सब बसिया दे दिया से जा। हां बाल्टी में भर दिया जा। मेहरारू बिया छाती में मूंग दले चाहती है, जा 2 घंटा देली तो बुझेलू ना, निमन चाहे बाउर हमरे में मेहरारू ये कामे गबड़ा जाई। ना कहता केहू ना जानिए, कहता जवार जानी। रे का बाड़ी रे बारी निकलता है ने, खाली हमरा बेटा भातार के चलते हम 3 दिन चुप रहनी है, लेकिन हमरा पेट के पानी पहुंचाता। ये बरा पूछा नहीं है तो कहलन कि जाके पूछाइल बनी, पूछे रहे निकाल बे, निकाल है ने। कौन भी मानी ए बे ठुप सुबह में चिल्लाला रे, ए में दीदी रहुआ बताए तो किसी आई बनी, जब दीदी ना बोलनी त झापी होले हती। राम झापा झापी खातिर नहीं खियाइल, बोलाव अपना दियादिन के, ओकरा से एगो हमरा बात पूछे के बाद, तोरा झापा झापी खातिर हम नहीं की भुखाइल। काहे बात हमरा पूछला नहीं हेता, हर बात हर सबका से ना पूछल जाला, ओकरा के बोलाव, तोरा घर के मालकिन हुए न हिया। हां तो ओकरा से पूछम, ओकरा के बोलाव, बोलाओ तनी। ए दीदी आई देखी बड़ दीदी आई बन द्वार पर,
हमार भातार बढ़िया रही तो इहे लीला लाग रही तो नतिया के चदल कौनो घरे काज परजन पड़ता बर बारात छठियार मालिक हो जाता और कोनो के घर के मालिक बाड़ी सन मेहरारू हमार भातार हई दे हई काहे मछरी के मुड़ी नती के चदल खाऊगा का इतना चिल्लाता रे कौन आइल बिया रे हम तो भीड़ मानी आइल भी बस दीदी दी आइल चल इतने चिल्लाते नहीं क्या ना तो है का जी का हला कइले बनी रहुआ दुआर पा के बोली रे ई बताओ तोरा कौनो गतरी ई चिको लाज शरम बाकी ना ना रे हमनी के लाज नहीं खा तोरा लाज बता ते का हला कइले बड़े रे दुआर पा के रे खेलवड़िया तने ई बताओ कि तोरे घरे शादी बियाह होला आय ते परसों छाना भेजैले रही छाना में का देले रही का दियाला रे जौन देले रही तो देले बानी ना हो हाय देखा खेलवड़िया के हो ई बताओ साँझ के बियाह ना भइल हमरा देवर के बियाह रहे ई बता तोरा घरे के तो तोर बेटा भातार सब जाके भर ढीड़ खइलसन त तेना खइलिया भडी रे उहे तो बतिया कहा तनी जब तो रे तोरा घरे मेहरारू सन के जब खाना आइल तो हमरो घरे मछरी बना रहे ई बताओ ओमे कगो मुड़ी रहे कगो पोछी रहे तनी तवे अपने ईमानदारी से ते अपने भातार के क्रिया खा के को रे ते ही अपने भातार के क्रिया को आ परतर ना घाटा में कौन के खा पी के जान गईली हां अब तोरा का कमी हो गई कि ते आई बड़ी दौड़ बोल ना हो हां तो अब रस नहीं कमी भइल होई तो अपना पीस दिया हां रासा पियली स खोरा के खोरा बोल का कमी भौए रे खेलवड़िया के नहीं ई बताओ हमरा घरे 5 गो मेहरारू बाड़ी सन त खाली मुड़िए देबे ई बताओ तोरा कोनो गतरी लाज बाकी नहीं हम पूछावनी कि छाना ओही न दियाला रे जेंगा खइले बड़ी ओही न खियाओ ए डिजन दे में ठेलवाड़ी इतना साच बोलतिया अरे त साथ के दूध के ढोल भी ओए मछई रे पोछो देले रही आ साथे साथे चल डोरियो दे रही त भाटा बड़ा चावटे हाला हां देखा तारी केंगा हाला कइल बे रे खाली मछरी का मुड़ी रहे रे हां और कुछ तोरा ना लोको अखिया से रे खेलवड़िया त नहीं जब छूटा छुट्टी भई रहे नु तो बढ़िया रहे जल्दी खाली हमरा भातार के चलते तनी के मिला लेहनी हमर ससुर मर रहलन नु ओही में जाके मोर मिलावट भइल ना तो तहनी का हमरा में खाए खातिर तरसत रहलु सन हां नु हमनी के तरसली सा सुन है ने आ का रे सुनु ते हूं रे खलवड़िया एकरा बेटा के बियाहवा रहे हां आ यही ठंडीए में रहे हां रहे त तहनी के हाथ में मुड़िया मछरी बचा के छाजा पर रख के आ 4 दिन ले खइलू स आय आ हमनी के जानी स आई कहत रे खलवड़िया कि हमरा के मछरी घट गई आ बताओ एक भगावा ना मछरी रख के छाजा पर 7 दिन खइलिया घी पचई आय अपने बड़े भुला गईली रे का रे हमरा घरे जग परजन होई तो हम ना खान त ते खइबे जेंगा त खियले बड़ी ओही न खियाम तोरा के हां खो छाजा पर रख के खइली हमनी के फ्रिज में रख के खाता ली स रे तो कम से कम जेकरा के जन खइले बड़ी त खियावे के चाही नु कावना खातिर रे का खियाइस रे तो खइले बड़ी त लाज लागे के चाही नु हमनी के लाज ना लागेला त लाज ना लागेला नु त हमर भातार आवतर नु जन कहिया नु माने तोरा लाज लागल तोरा लाज लागल हमरा रे हम अपन जननी नु त काठरा के काठरा भात लियाई नु नाश्ता ए कहू ना देला सुअरी साँझ के साँझ के बिहान ना भाई अरे सुअरी के ए खातिर मुड़ी ना खाई पोछ खाई बीच में भातार गाड़ी के मुड़ी दे देबे तब एदी त होला के अरे तो देले बन के खोजम ना रे अरे ते तो पिया से खेल रे खियावी से वही के मारे जान गईली तोरा बेटा के सदे में नहछुआ में कटौती कइले रहनी ए भातार गाड़ी सन से केहू ना जीती डायरी लेके दौड़ रही डायरी लेके रे तो हम देखेम ना जितना तो कइले खबे उतने नु करे हां त जरा खियाइबे वही नर नहछुआ करी कौनो गतरी लाज नहीं के तनी रे ते डार चलबे त हमके पाते पाते चले आवेला ना तोहनी के त खानदानी है अरे हमनी के खानदानी है देख ले तोर भतरो आगे पार्टी बन के लड़े आई दिया ए चुप मार करवावे आई गाड़ी स तोरा माने भाई देख हम देख तन चुप तोरा माने कोने के देखे जाके का माने खोले काने खानदान से आइल बे के एही बेरा कुकुर हट कइले बे ए खानदान वाले भल दरू चुपचाप कइले तोरा माने कनिया सुनी माना कोइनी है कोने के मार के देखे जाके हम काहे ओइनी आई है त पूछी काहे लिया हम देले बानी तुम खोजम ना मिलल वही खातिर तो लो तरी मिलल ना मिलल हम तो एकरा हमार भता रहता हां देख रे भाला लगे रे भाई हमनी के मारे खतिया होत रे भाला ले आई का चल ले भाला भाई देखा हो वो कनी के गल अरे दादा हो दादा चल चल जल्दी ना रुक ओकरा का मारत मारियो और मारी मारी मुड़ी नाश करवा दी मेहरारू राउर मारी तो चल घर चल भाई देखा हो अरे माई हो माई
अरे बाप हो बाप चल अरे दादा हो दादा अरे बाप हो बाप अरे बाप हो अरे बाप मार के ता पीठ फाड़ दादा दे हो दादा नाश करके धोदला से मेरा रुई अरे नहीं हो नाश करके धले बिया साला अगुआ अजीतवा रहे अनुपवा रहे फिरोजवा रहे लड़की बहुत बढ़िया शादी कर रही है बियाह करके फंस गनी जाए ना तय झगड़ा नाश करके धोदला से एकरा माई तारा का आज मुआम बढ़िया से चलो ना जल्दी अलुआ के बिया जितना भाई काटू हमरा सगरी बोआ जाए के चाहिए ठीक बा सर फिर अरे बाप हो छोड़ दे पीठ छोड़ दे अरे बाप चल का रे अरे भाई चुप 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 अलुआ के बिया काट चाम छील दे जल्दी काट आओ तनी खेत में से हम यही जाए डांटा देख लिए बा